काजी बर तोला 250 चाहिए बे भोभला? साले, एके संग तो 10 के नोट ला देखनी है, अउ साले में 250 मांगे ला है, काजी बर चाहिए बे, बता पहिली। अबे डमरू, ज्यादा बोल मत बेटा, आए ते हा। साले तोर 5 रुपया धरे का औकात नहीं है, साले 250 देबे ते, आए? तोर सन कोन बात करत बे? साले चुप रहते हैं, आहू नहीं तो ना तोर गाले गाले पहटा दूं पट पट, हाँ। बेटा मैं खुदे ना मोर औकात के बात करथस, मैं खुदे ना 6 रुपया धर के आहव, 5 रुपया के बिस्कुट अउ 1 रुपया के ना पेप्सी खाहूं कहिके, तैं मोर औकात ला देखथस बे, आए? कैसे रे भड़वा, ते ह कैसे हाथ नीचे आए? ओ दरी दे रहे पूरा चना ला, पूरा चना हरे ऐसे कहिके एक मुठा वा चमार मुठा दे दे रहे, खा हन ना बहिनी, त पूरा ना एक ठन डाढ़ा पूरा चटक गे हे बहिनी। अबे रोगहा ल देख ले, वो हंसत हे गिदिर गिदिर। ये दाई, कल जो आ रही तेखर तो चुंदी म अलकरहा कन बार रहिस वो। अब देख ना, मैं तो एकदम गजनी बक के टेकला हों, हैं? कल जो आ रही तेखर तो चुंदी म बार रहिस ना। अब मोला देख ले, मोर सिर में बाल हवे, बही गतर के। तुमन हा दादा, दबंग वाला चश्मा पहिन के ना तुमन घर उड़ जाए करो, नहीं धोखा खा जाहूं मैं हा। तुहर ते मोला एकदम अर्जेंट काम रहिस यार, आए? भाई बताओ ना भाई, तुहर ते मोला ना एकदम अर्जेंट काम रहिस हे। तोला हमर से काय अर्जेंट काम हे रे साले, हैं? ते हमर जगह रहस, हमन तोला काय अर्जेंट काम देबो? भाई मोला ना 250 रुपया काम रहिस भाई, भाई 250 दे देते ना त अच्छा रहिस भाई, जल्दी कुन करतो भाई 250 रुपया के बंदोबस्त ला। काजी बर तोला 250 चाहिए बे भोभला? साले, एके संग तो 10 के नोट ला देखनी है, अउ साले में 250 मांगे ला है, काजी बर चाहिए बे, बता पहिली। अरे जब बतात हों तोला अर्जेंट हे, अर्जेंट हे कहिके त, अर्जेंट हे भाई, मोला 250 रुपया काम हे, तुमन दो ना भाई मोला, आए? 250 रुपया के काम हे कहिथस रे साले, त कहीं ले बताबे त भेज देबो, तुम 250, 250 भर कहिबे तहन दे देबो तोला, आए? अबे डमरू, ज्यादा बोल मत बेटा, आए ते हा। साले तोर 5 रुपया धरे का औकात नहीं है, साले 250 देबे ते, आए? तोर सन कोन बात करत बे? साले चुप रहते हैं, आहू नहीं तो ना तोर गाले गाले पहटा दूं पट पट, हाँ। बेटा मैं खुदे ना मोर औकात के बात करथस, मैं खुदे ना 6 रुपया धर के आहव, 5 रुपया के बिस्कुट अउ 1 रुपया के ना पेप्सी खाहूं कहिके, तैं मोर औकात ला देखथस बे, आए? तैं चुप रहिबे नहीं टूरा, आए? मैं फेंक दंव भात ला तोरे ऊपर, मैं बता देथंव तोला, हाँ। साले नहीं तो पहिली पूरा बात ला बताबे, तोला 250 काबर चाहिए? साले आए तब ले 250, 250 कहत हे, जा, नहीं देन बता, काय करबे तेला कर ले। अरे काहे नहीं देथस रे, आए चिपरू, मोर भाई होके, एके चड्डी ल पहिन के नहान तेल भुला गेस ना बेटा ते, आए? एकदम के 250 बर ते वहां दे, काय का सुना दे हमला, काय करबे कर ले कहथस ना रे। अरे मेरा भाई, जब तू प्रॉब्लम को बताएगा नहीं तो हम जानेंगे कैसे, आए? तुम पहले हमें समस्या को तो बताओ। तुम आए हो बस 250 250 कर रहे हो, 250 का कहाँ? तुम तो गधे जैसे ढेंचू ढेंचू कर रहे हो। बोलो कुछ समस्या का हल देंगे फिर। सीधा सीधा बताबे तो तभे तो देबो बे। साले तहूं ह अलकरहा गोठियाथस। अरे मोर अउ अंबानी के ना किस्त चलत रे, त ना ओ किस्त ल पटाना रहिथे, तेखर सेती ना मोला 250 चाहिए। तहूं बइहा गतर के सीधा सीधा बोलथो त तुमन ह सीधा सीधा पैसा नहीं दो। तुहर मन के काय किस्त चलत बे साले भिखारी, अउ तोर अउ अंबानी कदे में के जोड़ हे साले भिखारी नहीं तो। अरे मोर ना रिचार्ज ह खतम हो गे रे मोबाइल के, तेखर सेती कहत हंव 250 देबे इसी के, त मैं 250 पे करहूं, त मस्त मोर रिचार्ज चालू हो जही। अइसे कहिके कहत हंव बे, तेखर सेती ना मोर ना अंबानी से ना कनेक्ट हे जानेस। वा रे सारे, ओखरे सेती हमन ला पैसा मांगत हस, है नी? साले देखत हस, अउ रिचार्ज रहिथे त हमर से नी गोठियाय, अपन ममा जइसन गोठियाथे, अउ देख ले सारे ला। देख भाई, मोला ना ज्यादा ना एक दू गोठियाय ल नी आय, पैसा दूहू तेला बताओ, अब नहीं दूहू ना तेला बताओ, मोर छाती ल जरो मत भाई तुमन, हाँ। बचपन के साले तुहर संग घूमे हों, आज 250 बर तनन न हो गो मैं, आय? देतो गद ले साले मोर मुंह में फेंक के मारतो ते, मोर पता घलक नहीं चलतिस। चल बे साले, तोला कहाँ के पैसा देबो? साले हमरे मोबाइल में खुद रिचार्ज नहीं है, साले लूडो खेल खेल के हम अपन दिन ला पहात हन, सारे बर हम 250 देवन, है नहीं? साले नंदू, ते अपन फोन में साले लूडो खेलत हस, ओकर ले अपन डौकी लइका संग नहीं खेलत बे साले लूडो लूडो। अब एती आके साले पकड़ पकड़ मारत हे। भाग बे, चलो जाओ भाई के। वाह, ते तो एक नंबर आइडिया बता भाई, एके झन खेलत रहूं लूडो ला। अब ना अपन डौकी लइका संग खेलूं, जाथन भाई हम भाई के लूडो खेले जाबो हम। भाग ना सारे गरगट्टा, खा भर के पातुर हरे साले ह। 1 रुपया मांगबे ना, एना देना कुछ नहीं है साले ला। देख रे भाई, ओतेक ओतेक पैसा हमन कोनो नहीं धरे हन, ते हमन ला मांगबे त फालतू हरे, कोनो अउ मांग ना, तब बनही। दे दे ना भाई रे, भाई कहाथों रे, दे दे रे। साले मोर घर के मोर दाई ह मोला बेटा कहिथे त मैं 10 रुपया नहीं दों, साले ते भाई कहिबे त का तोला 250 दे दूं रे? नहीं देन जा, काय करबे कर ले। बेटा अभी पैसा मांगत हों त नहीं देथो है नी, जब तुहर पारी आही ना तब बेटा देखबे तुहर छाती ल कैसे जरोत हों मैं, जब पैसा धरहूं तुमन मांगहू तब। हाँ, अभी तो जात हों बेटा घर डहर में, हाँ। बेटा भोभला, जब पैसा मांगे के बारी आही ना, हम तुहर जगह कलप लेबो। दे दूं, दे दूं, नहीं मत दूं, मत दूं, ही, ही, अउ का? बेटा, बेटा चिपरू, तू है पूरा ना मोर छाती के रुआं ल जरो हस ना, कतना जलो जलो के अभी पैसा नहीं देथस त। बेटा देखबे, जब बड़े जग बिजनेसमैन बन के जब तुहर आगू म आहूं नहीं, अउ पैसा के गड्डी में जब रेंगहूं एक एक करके, तब तुमन ला पता चलही साले। तब तैं खुद बोलबे, "भोभला भाई जिंदाबाद, भोभला भाई जिंदाबाद," इसे कहिके। तब मैं तोला कहूं, "बेटा चिपरू, सीधा ना तोर मुंह में ना अतना कन के नोट ला इसे डालहूं अउ हड्डी पक्के ना तोला चुचरा चुचरा के मारहूं।" हाँ, चल बेटा, अभी जात हों मैं, हाँ। जा ना रे साले, भाग ना, कोन ला बताथस? सारे, ये तो 2 रुपया कमाना नहीं है, अउ 8 आना कइहा रखे साले, भाग बे। चल डमरू, हमन नहाए जाबो भाई, भैंसी मन है ना तरिया में तउरत होही, चल हमन जाबो। चना ले लो चना, होरा चना ले लो होरा चना, खाहू गदेली, खाहू जदेली, चना ले लो चना, होरा चना, होरा चना। ये तो गांव के मनखे मन कहाँ चल दे गा? होरा चना ला एकदम गरम गरम भूंज के लाहूं लिही, इसी कहिके तो दिखत नहीं है। आ जाओ होरा चना वाले, होरा चना वाले, होरा चना वाला, 10 के एक मुठा, 10 के एक मुठा, होरा चना, होरा चना। तोरे गांव के रद्दा मा मैं ह आए हवं होरा चना बेचे बर, आए हवं मैं ह होरा चना बेचे बर। तुमन जैसे होरा ल खाहू, तुमन तंदुरुस्त हो जाहू, तुमन जैसे होरा ल खाहू, तुमन तंदुरुस्त हो जाहू, तंदुरुस्त हो जाके तुमन घर डहर जाहू, तुंहर गांव के रद्दा मा, हो रचना आए हवे ना, तुंहर गांव के रद्दा मा, हो रचना वाले आए हवे ना। चल सारे ला खाल्हे पारा डहर जान दे, उही मन लिही, एती दिखत नहीं कोनो, है नहीं, चल तो जान दे उही डहर। बड़ विचित्र हे साले हे गा, अतेक बड़ गांव में साले खाल्हे पारा के साहू पारा में घला कोनो नहीं आए। साहू पारा डहर तो बने सुने रहूं गा, अच्छा अच्छा सब आथे, अउ गदर गदर लेथे, अउ खाथे इसी के। होरा ले लो होरो, गदेली होरा, गदेली होरा, नहीं खाहू त पछताहू, अउ खाहू त पछताहू, होरा ले लो होरा। रात भर पूरा भूंज के ला हों, दिन मन पूरा बेचे निकले हों, होरा ले लो होरा। काहे गुड्डू, बने हे नहीं गा होरा, एकदम दबा के, अच्छा लगथे नहीं गा होरा हा? ओ साल ले परे रहेन दादा, तुंहरे कदे डहर के ला, अलकरहा चाबन ना, त फूटत नहीं रहे, कचर कइया हो गे रहे पूरा। नहीं भौजी, मोर उसन वाला नोए, मैं है ना पूरा रातेच कन भूंजे हों, दिन मन ला हों, पूरा चरदंग चरदंग चबाथे। हाँ, मैं बता देंव तोला, खाबे ना त पूरा खाते रह जाबे। हाँ। कैसे रुपया हे त गा, कैसे देथस चना ला? तैं गांव घर के आदमी हस भौजी, तोर बर ना एक मुठा के 10 रुपया लगाहूं बस, ज्यादा नहीं लगांव। कैसे रे भड़वा, तें ह कैसे हाथ नीचे आए? ओ दरी दे रहे पूरा चना ला, पूरा चना हरे ऐसे कहिके एक मुठा वा चमार गोटा ल दे दे रहे, खा हन ना बहिनी, त पूरा ना एक ठन डाढ़ा पूरा चटक गे हे बहिनी। अबे रोगहा ल देख ले, वो हंसत हे गिदिर गिदिर। कैसे गा? हमर दाई ह काय कहत हे वहां दे? हैं? कब से आके वहां चना भोरा ल बेचत हो कहिके वहां चमार गोटा ल दे दे, हैं? वहां बिचारी के डाढ़ा उढ़ा टूट गे कहत हे। ये दाई, मैं तो खुद पहली घाव आत हों वो, तैं ह मोला अउ का बात देख डरते डहर, मोर तो पहली घाव आ हों तेन ह, तहूं अलकरहा गोठियाथस वो डोकरी दाई, बने से देख ले वो मोला वो। त तें नो हस गा, कलेज्वर आ रहे तेन ह, आय? कलेज्वर तो तिही आ रहे ना, भड्डू नहीं ते, अब मोर आँखी लिहा बताथस, आय? मारो तोर जगह आओ। ये दाई, कलेज्वर आ रही तेखर तो चुंदी म अलकरहा कन बार रहिस वो, अब देख ना, मैं तो एकदम गजनी बक के टेकला हों, आय? कलेज्वर आ रही तेखर तो चुंदी म बार रहिस ना, अब मोला देख ले, मोर सिर में बाल हवे, बही गतर के, तुमन ह दादा, दबंग वाला चश्मा पहिन के ना, तुमन घर उड़ जाय करो, नहीं धोखा खा जाहूं मिही ह। तैं ह ना दाई, पहली दबंग वाला चश्मा पहिन के आ, तब बनही। तैं कहीं देखत नहीं तो जबरन मोर ऊपर आरोप लगावत हस। आई, हाव बेटा, ये तो धोखा हो गे रे। तोर में तो वह चुंदी च नहीं है, अउ ओखर में तो वह भंग भंग ले चुंदी रहिसे। आई, आई, धोखा हो गे बेटा। महूं ना अब पावर चश्मा पहिन के आहूं ना बेटा, तबे तोर सन गोठियाहूं रे। पावर चश्मा मत पहिनबे वो, नहीं तो एकदम ना डोकरी बानी दिखबे। तैं ना गोविंदा चश्मा पहिन के आबे, जा, ले जा, दौड़ के जा। वाह, बने कहत हस बेटा, ले, हाँ, मैं आत हूँ। ये दादा, बिच्चे मार गारी खवा दे रहिस वो, ये डोकरी गतर के हे नहीं, चिन्हथे कोनो अउ ला, अउ चिन्ह कोनो अउ ल रहिस गा। ले तैं ह बता भौजी, तोला कते कन चना होरा देंव तेला, आय? ले जल्दी बता, अउ अलग डहर जाए लगे ना, बिजनेस पूरा टाइट चलत हे, ले जल्दी बता भौजी। ले ना त गुड्डू, एक मुठा दे दे। त तैं ह एक मुठा ला तो तिही भर एक कन बइठबे अउ खा डरबे भौजी, बने दू मुठा ले। ले त गुड्डू, बने दू मुठा दे दे। वाह, त तोर घर में अउ नहीं हे वो आदमी उदमी हे? तुंहर घर भैया ह काला खाही, तैं दू मुठा ल खा देबे त एक मुठा अउ ले बही। अरे ले रे निपोरवा गतर के, एक मुठा अउ दे, ले, टोटल ना तीन मुठा दे दे। वाह, तहूं कइसे गोठियाथस भौजी, एक मुठा तोर होगे, दूसरा मुठा भैया के होगे, तीसरा मुठा ल अउ तहीं छ खाहूं कहिथस, त अउ दाई ह काय करही, हैं? दाई बर घलक ले तोर सास बर। दे निपोर के, चार मुठा अउ करथा, तहूं ह लेड़गा नहीं तो। कस वो भौजी, मैं तोला पूछथों, दू मुठा तोर होगे, अउ एक मुठा ह भैया के होगे, एक मुठा ह तोर सासू माँ के होगे, त तैं अपन ससुर ला तैं भूखे मारबे वो, आय? ओला नहीं देस वो, दुनों ला चमार गोटा ल दुहू, आय तुमन ह? बेचारा तोर ससुर बर घलक नहीं लेवस वो। हमर ससुर ह तो कब के खतम हो गे निपोरवा गतर के, तोला जतने मांगत हों ततने दे ना, तैं ह अउ का ही ही बकबक करत हस, जल्दी दे बने, हाँ। अच्छा, खतम हो गे ना, त भौजी तैं ह कहीं समझत नहीं का वो? तुमन ह परछी म बइठ के खाहू चरदंग चरदंग, है नहीं? अउ परछी म ओखर फोटो अरवाए होही, त फोटो झांक झांक के देखही त बने लगही वो, आय? ओखरो बर ले ले रहो। ये ठेकला भड़वा ह नहीं, ले रोगहा, पांच मुठा कर दे चल, अब एखर ले जादा मैं नहीं दे सकों, हाँ, पांच मुठा कर चल हटा। तहूं कइसे गोठियाथस वो? हैं? पांच मुठा तोर घर भर के होगे, अउ तोर मइके के मन आही त, अउ तोर मइके नहीं लेगस, तन मइके म जाके मस्त खाबे चरदंग चरदंग, अउ का? अइया, बने कहत हस गुड्डू, हाँ, मइके म तो घलक लेगे लगही मोर माँ बाबू मन घर। ले, ऐसे करते हैं, टोटल ना 100 रुपया दे दे गुड्डू। हाँ, हाँ भौजी, ये ले एकदम झिल्ली म पुड़िया के दे देथों, सीधा धरबे टप ले बेग म, अउ बेग म धरबे, अउ सीधा ना अपन मइके म जाके ना एकदम गोजर गोजर खाबे, कटन कटन चाप चाप के। हाँ गुड्डू, थैली में दे दे, मैं अपने बैग में ना गप से डालूंगी और गप से ना मैं अपने मायके चली जाऊंगी और ना फट फट करके ना पूरा वहीं खा लूंगी। हाँ, हाँ, ले धर, ले धर भौजी। दे गुड्डू, दे धरन दे। हाँ, हाँ, ले धर, धर। ले पैसा ल दे गप ले, अउ चना बूट ला धर के रख ले। ले त मैं चलत हूँ गुड्डू, अउ ना आवत जावत रहिबे, काबर खतम हो जही, त फेर तोला बलाए लगही ना। वही सेती तो मैं रिचार्ज ल करवात हूँ, जल्दी कुन आए, तैं मोला ना मिस कॉल भर मारबे, अउ मैं ना धक्का लकर दौड़त दौड़त तोर जगह आ जाहूँ। ले त गुड्डू, मैं जात हूँ। जा ना रे दादा, हमला का करना हे। अइसने भौजी ना, अगर तीन चार झन या 10-20 झन मिल जाही ना, माँ कसम, एक दिन में ना पूरा लखपति बन जाऊंगा गऊ, लेकिन साले ह काला गोठियाबे, मिलबे नहीं करे। चल रे दादा, 100 रुपया तो आगे, अब ना 150 के अउ इंतजाम कर लेथों, तन ना ढाई हो जाही दादा। रिचार्ज अभी करवाए लगही, तभे तो गोठियाहूँ। चल त जान दे उही डहर, खाल्हे पारा डहर ना, अउ देख के बेचन दे, सारे मन ह ना ले वो छोड़ देगा। चल तो जान दे तभो ले उही डहर। चना होरा ले लो, चना होरा, खाही तेनो पछताही, नहीं खाही तेनो पछताही। चना होरा, चना होरा, चना होरा। चलो तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दो। अउ आप मन बताओ, आप मन अपन घर में चना होरा भूंज के रखे हो धुन नी रखे हो? काबर संगवारी हो, पानी गिरथे ना त चना होरा खाए में बने मजा, एकदम मजा आथे, चरदंग चरदंग चाबे में। त चलो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। मया दुलार बनाए रहू। अउ चलो तो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दो। मिलथन अगले वीडियो में।